ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज सिविल सेवा दिवस म राखे गे पुरस्कार समारोह म जम्मो सरकारी अधिकारी मन के प्रयास ले देश ला नवा ऊंचाई तक ले जाय के आह्वान करिन। केंद्रीय राष्ट्रीय राजमार्ग अउ सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी ह आज प्रदेश बर 9,240 करोड़ रुपया के 33 ठन सड़क परियोजना मन के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। अउ प्रदेश म पड़त गर्मी ला देखत स्कूल शिक्षा विभाग ह सब्बो सरकारी अउ निजी स्कूल मन म अवइया 24 अप्रैल ले 14 जून तक ग्रीष्म अवकाश दे जाय के लीन फैसला। मुख्यमंत्री ह स्वास्थ्य विभाग अउ नगरीय निकाय मन ला सावधानी बरते के निर्देश दीन। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि देश के एकता अउ अखंडता ले कोई समझौता नइ करे जा सकय। श्री मोदी ह आज सिविल सेवा दिवस म राखे गे पुरस्कार समारोह ला संबोधित करत किहीन कि पाछू 8 बछर के दौरान सरकारी अभियान के सेती लोगन मन के व्यवहार म कतकोन बदलाव होय हे। प्रधानमंत्री ह किहीन कि भारत म एक लोकतांत्रिक व्यवस्था हे अउ सिविल सेवा के अधिकारी मन आम लोगन के जीवन म बदलाव लाय बर काम करना चाही। ओमन किहीन कि देश के हर जिला म अवइया 25 बछर बर अपन लक्ष्य तय करना चाही। श्री मोदी ह जम्मो सरकारी अधिकारी मन के प्रयास ले देश ला नवा ऊंचाई तक ले जाय के आह्वान करिन। केंद्रीय राष्ट्रीय राजमार्ग अउ सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी ह आज रईपुर के चिकित्सा महाविद्यालय सभागार म आयोजित कार्यक्रम म प्रदेश बर 9,240 करोड़ रुपया के 33 ठन सड़क परियोजना मन के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। ए मौका म केंद्रीय मंत्री श्री गडकरी ह रईपुर ले दुरुग के बीच केबल के जरिया ले बस चलाय के प्रस्ताव दीन, जेमा किराया आधा ले कम लगे के अनुमान हे। श्री गडकरी ह रेलवे ओवरब्रिज बर 300 करोड़ रुपया दे जाय के घलो घोषणा करिन। केंद्रीय मंत्री ह किहीन कि छत्तीसगढ़ ला ओडिशा ले जोड़ने वाला राष्ट्रीय राजमार्ग बनाय ऊपर घलो विचार करे जावत हे। केंद्रीय मंत्री ह किहीन कि माओवाद ला समाप्त करे बर प्रभावित क्षेत्र म उद्योग लगा के आदिवासी मन ला रोजगार दे जाय के जरूरत हे। श्री गडकरी ह किहीन कि विकास के गति ला बढ़ाय खातिर गांव मन ला सड़क ले जोड़ना बहुत जरूरी हे। ओमन किहीन कि छत्तीसगढ़ म ए बखत रईपुर ले विशाखापट्टनम तक राजमार्ग बनाय जावत हे। दूसर सड़क रईपुर ले धनबाद तक बनइया हे। ओमन ह एथेनॉल ला भविष्य के ईंधन बतावत किहीन कि गाड़ी मन म घलो एला वैकल्पिक ईंधन के रूप म उपयोग करे जा सकत हे। प्रदेश म पड़त गर्मी ला देखत स्कूल शिक्षा विभाग ह सबो सरकारी अउ निजी स्कूल मन म अवइया 24 अप्रैल ले 14 जून तक ग्रीष्म अवकाश दे जाय के फैसला ले हवय। विभाग डहार ले जारी संशोधित आदेश म केहे गे हवय कि स्कूल मन म कुछ एक विषय म वर्तमान सत्र के अंतिम मूल्यांकन 25 अप्रैल के करना हे। ओ विषय म जउन विद्यार्थी मन स्वेच्छा ले स्कूल जाना चाहत हे, उंखर मूल्यांकन निर्धारित बेरा म करे जाही। एखर बाद अवइया शिक्षा सत्र बर स्कूल मन 15 जून ले खुलही। ये आदेश सरकारी अउ निजी दूनों स्कूल बर लागू होही। प्रदेश म भीषण गर्मी ला देखत मुख्यमंत्री भूपेश बघेल ह स्वास्थ्य विभाग अउ नगरीय निकाय मन ला सावधानी बरते के निर्देश दीन हे। मुख्यमंत्री ह नगरीय निकाय ले केहे हें कि सार्वजनिक जगह म लू ले लोगन ला बचाय खातिर पीये के पानी के व्यवस्था करे जाय। श्री बघेल ह स्वास्थ्य विभाग ले घलो किहीन हे कि गर्मी के सेती होवइया बीमारी ले लोगन मन ला बचाय बर अस्पताल मन म बने व्यवस्था करे जाय। राज्यपाल अनुसुईया उइके ह काली बिलासपुर जिला के करगी रोड कोटा के डॉक्टर सीवी रमन विश्वविद्यालय म 3 दिन के रमन लोककला महोत्सव के शुरुआत करिन। कार्यक्रम म राज्यपाल ह किहीन कि आदिवासी कला अउ संस्कृति छत्तीसगढ़ के विशेष पहचान हे। ओमन किहीन कि ये गर्व के बात हे कि आज देश विदेश म आदिवासी संस्कृति ला सम्मान के संग स्वीकार करे जावत हे। छत्तीसगढ़ म होए विश्व स्तरीय आदिवासी महोत्सव जइसन आयोजन ले छत्तीसगढ़ के संस्कृति के खुशबू दुनिया भर म फैलत हवय। राजधानी रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म चलत 3 दिन के राष्ट्रीय जनजातीय साहित्य महोत्सव आज सिरावत हे। अब ले थोड़कुन देर बाद होवइया समापन समारोह म राज्यपाल अनुसुईया उइके एमा मुख्य अतिथि होही। समापन समारोह के अध्यक्षता केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री रेणुका सिंह ह करही। प्रदेश के आदिम जाति विकास मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह विशिष्ट अतिथि के रूप म मौजूद रही। ए मौका म जनजातीय बाल कलाकार सहदेव नेताम के गायन होही। एखर पहिली राष्ट्रीय राष्ट्रीय जनजातीय साहित्य महोत्सव के आखिरी दिन आज बिहनिया के सत्र म आदिवासी स्वाधीनता सेनानी मन के अलावा स्वाधीनता आंदोलन म आदिवासी मन के संघर्ष अउ योगदान ऊपर शोध पत्र पढ़े गीस। एखर बाद छत्तीसगढ़ म जनजातीय साहित्य के वर्तमान स्थिति अउ एला सहेजे के बारे म परिचर्चा होइस। संझा के सत्र म जनजातीय जीवन ऊपर आधारित काव्य नाटिका लमझना के मंचन के संग जनजातीय नृत्य घलो प्रस्तुत करे गीस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। आजादी के अमृत महोत्सव म रायपुर के पत्र सूचना कार्यालय अउ प्रादेशिक लोक संपर्क कार्यालय डहार ले क्षेत्रीय लोक संपर्क कार्यालय अंबिकापुर के सहयोग ले आज एक ठन वेबिनार के आयोजन करे गीस। गर्मियों के दिनों में स्वास्थ्य रक्षा संबंधी उपाय विषय म राखे गे ये वेबिनार ल अंबिकापुर के आयुष चिकित्सा अधिकारी डॉक्टर मुकेश माहौर अउ डॉक्टर सुनील मंदिलवार ह संबोधित करिन। कार्यक्रम के संचालन प्रादेशिक लोक संपर्क कार्यालय के प्रमुख शैलेश फाय ह करिन। गोधन न्याय योजना म गोबर खरीदी अउ लाभांश वितरण के रूप म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेश के पशुपालक, ग्रामीण गोठान समिति अउ महिला समूह मन ल काली 6.5 करोड़ रुपया के ऑनलाइन भुगतान करिन। मुख्यमंत्री निवास कार्यालय म राखे गे कार्यक्रम म लाभार्थी मन ल भुगतान करे के बाद श्री बघेल ह किहिन कि गोधन न्याय योजना के चर्चा देश के दूसर राज्य मन म घलो होवत हे। मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ के गोधन न्याय योजना ल राष्ट्रीय पुरस्कार मिले म अपन खुशी जाहिर करत गोधन न्याय योजना ले जुड़े सबो लोगन ल बधई अउ शुभकामना दीन। प्रदेश म बालवाड़ी योजना ल सफलतापूर्वक लागू करे के उद्देश्य ले रायपुर म 2 दिन के कार्यशाला कराए गिस। राज्य शैक्षिक अनुसंधान अउ प्रशिक्षण परिषद डहार ले राखे गे ये कार्यशाला म देश के आने-आने राज्य ले आए शिक्षाविद मन ह अपन विचार प्रस्तुत करिन। ये विशेषज्ञ मन के सुझाव रिहिस कि लइका मन ल स्थानीय भाखा म सीखे के मौका दे जाना चाही। ओमन यहू घलो किहिन कि बालवाड़ी योजना के हर 3 महीना म समीक्षा करे जाना चाही। संगे संग लइका मन ल बने ढंग ले सिखाए खातिर बालवाड़ी के शिक्षक मन डहार ले ही ओमन ल पहली अउ दूसरी कक्षा म पढ़ाए के जिम्मेदारी दे जाना चाही। मरवाही वन मंडल के अंतर्गत कैंपा मद ले पाछू 4 बछर म कराए गे काम के जांच बर समिति बनाए गे हे। ए संबंध म मिले शिकायत ल गंभीरता ले लेवत वन मंत्री मोहम्मद अकबर ह तुरते जांच करे के आवश्यक कार्रवाई करे के निर्देश दीन हे। समिति डहार ले मरवाही वन मंडल क्षेत्र म करे गे आने-आने काम के गुणवत्ता ले जुड़े अभिलेख के जांच करे जाही। जांच समिति ल एक हफ्ता के भीतर रिपोर्ट जमा करे बर केहे गे हे। बिलासपुर के गोड़पारा इलाका म आज दिन दहाड़े तीन आरोपी मन ह एक सराफा दुकान म लूट के घटना ल अंजाम दे के बाद दुकानदार ऊपर गोली चला के घायल कर दिन। घायल सराफा कारोबारी ल शहर के एक ठन निजी अस्पताल म भर्ती कराए गे हे। बिलासपुर रेंज के पुलिस महानिरीक्षक रतनलाल डांगी अउ वरिष्ठ पुलिस अधीक्षक पारुल माथुर ह सूचना मिलतेच मौका म पहुंचिन। घटना के बाद आसपास के लोगन ह आरोपी ल पकड़ लिन। उहें, दू झन आरोपी मन फरार हो गिन। पुलिस ह पकड़े गे आरोपी तीर ले एक ठन देसी कट्टा जब्त करे हे। धमतरी पुलिस ह प्रदेश म गांजा बरामद करे के अभी तक के सबले बड़े कार्रवाई करत 10.5 कुंटल गांजा के संग दू झन आरोपी मन ल गिरफ्तार करिन हे। जब्त करे गे गांजा के कीमत करीबन 2 करोड़ 11 लाख रुपया बताए जावत हे। मिले जानकारी के अनुसार, जिला के बुराई थाना क्षेत्र म आज ओडिशा ले आवत एक ठन ट्रक ल संदेह के आधार म रोके गिस। तलाशी के दौरान एमा 10.5 कुंटल गांजा बरामद करे गिस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज सिविल सेवा दिवस म राखे गे पुरस्कार समारोह म जम्मो सरकारी अधिकारी मन के प्रयास ले देश ला नवा ऊंचाई तक ले जाए के आह्वान करिन। केंद्रीय राष्ट्रीय राजमार्ग अउ सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी ह आज प्रदेश बर 9,240 करोड़ रुपया के 33 ठन सड़क परियोजना मन के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। अउ प्रदेश म पड़त गर्मी ला देखत स्कूल शिक्षा विभाग ह सबो सरकारी अउ निजी स्कूल मन म अवइया 24 अप्रैल ले 14 जून तक ग्रीष्म अवकाश दे जाए के लीन फैसला। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।